ला। सूरज साहू, हेलो भाई। चंद्र प्रकाश कश्यप, राम राम भाई, क्या कर रहे हो जी? कुछ नहीं, बैठे हूँ। CGPSC new information. Good evening भाई, कैसे करत हस सगा? कछु नहीं, वीडियो देखत हूँ। बने बने, हाँ, बने बने भाई। अक्की अभी सब्जी में क्या बना रही हो? बना डरे हूँ, बना के लाइव आए हूँ। जल्दी बना लेथों, 6 बजे से स्टार्ट करथों, 7 बजे तक बन जाथे। आप मन का करत हो? और मैं बनाए हूँ अंडा आलू बनाए हूँ। लाइक करो ना बाकी झन। अक्की भाई लाइक कर, सूरज भाई लाइक करो। देख जैसे चले ही। बारिश होही लगत हे। बताओ, कमेंट करो जल्दी जल्दी संगवारी हो, लाइक करो। तीन झन के लाइक आए, बाकी झन लाइक नहीं करत हो। लाइक करो, सब्सक्राइब करो। और देखना सब अटक गए, कोई कुछ बोलत नहीं। 70 झन देखा, 70 झन में कोई मतलब सब्सक्राइब नहीं करत हो, लाइक नहीं करत। लाइक करो ना, उतना झन देखा तो संगवारी हो। मैं तो बता दी हूँ कल साग। अक्की भाई, हमर डहर पानी गिरे रहिस हे आज, अउ मत भेजो काली जुआर बर। अगर धूप रही तो बारिश भेज दो, ठीक। शॉर्ट वीडियो पर मेरा कमेंट अपना ब्लॉक में डाला है, ऐसा लगता है मुझे। शॉर्ट वीडियो में भाई चंद्र प्रकाश ब्लॉक में डलही तो सब में ब्लॉक रही, शॉर्ट वीडियो में ही काबर रही। रितेश यादव, गुड इवनिंग। हेलो, कहाँ जी? बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, 50 झन देखत हो। बहन कहा था। का करत हो बाकी झन बताओ। 103 झन देखत हो। कल तो बोले रहे पानी भेजो बोले के, मैं तो अक्की भाई काल बोले आज पानी गिरे से चल गिसे और कल धूप रही ना तो कल भले और गिर जाए, लेकिन ऐसे मत गिरे, झड़ी मत करे। रितेश भाई, क्या कर रहे हो? रितेश भाई, का करत हो? अब संभलो। हाँ भाई, ठीक है अक्की। योगेश पटेल, हेलो भाई। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, कैसे खांसी आथे। मिस्टर संजू निषाद, हेलो भाई, लाइक सब्सक्राइब करो आप मन। शॉप में हूँ प्रकाश भैया का। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। रितेश भाई, का शॉप है, पूछत हे दीदी हा। कौन सा एरिया में? रायगढ़ में। कौन सा एरिया में, बता दो, अपन एड्रेस बता दो। का साग रांधे हस दीदी का? प्रवीण भाई, मैं अंडा आलू बनाए हूँ। भूख लागत, खा के आ रही तो लाइव, लेकिन पहले आ गई। How are you कहा? छत्तीसगढ़ से होके नहीं से कमेंट करथे ना, बड़ा दिक्कत। बुआ सगा, बुआ हा तो बाहर में बैठे भाई, लइका ला खिलात हे, घुमात हे ओला मतलब। लाइक सब्सक्राइब करो। लाइक सब्सक्राइब करे बोला तो पता नहीं का करे। सिटी हॉस्पिटल के पास हार्डवेयर की शॉप है। सिटी हॉस्पिटल का? कभी सिटी हॉस्पिटल? रायगढ़ में सिटी हॉस्पिटल है। रायगढ़ में कहाँ पास है भाई, बता दे। कैसे हैं आप जी? मैं ठीक हूँ भाई अमित, आप मन कैसे हो? क्या कर रही हो सिस्टर? मैं कुछ नहीं, बैठे हूँ भाई संजू, आप मन का करत हो? लाला साहू, हेलो। ओके, हाँ, नहीं के हस? हेलो। पहाड़ मंदिर वाला हॉस्पिटल। अंडा साग ला भेजो सगा कहात हे। हाँ। अउ लाडो के दोनों हॉस्पिटल के कान्हा में। तो सिटी हॉस्पिटल कहाँ पे? अब बोला बजा मत लइका खिलौना ला। अंडा साग ला भेजो सगा कहात हे। हंडा मूवी देखे? नहीं देखे हूँ भाई, जा रही थे लेकिन बारिश हो। कहाँ पास? अच्छा, हमन गे रहेन वही वाली। ए, लेगे रही शंभू हा। सुरेंद्र सिन्हा भाई, हेलो। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो आप मन। गांव के हस का? गांव के नो हरों, मैं शहर के हरों। पीके डीजे धुमाल, मैं शहर के हरों। सतीगुड़ी चौक के पास है दीदी। हाँ, देख डरे नो चौक ला। राहुल कुमार, हेलो। हरी राम, राधे राधे मैडम जी, राधे राधे। मोर भाई कॉल आथे, जल्दी उठा। मोर भाई कॉल करथे। हेलो, हाँ भाई। लाइक सब्सक्राइब करो अपना। नेताम, हेलो भाई। लाइक सब्सक्राइब करो ना संगवारी हो। तुम्हारी हरे दीदी कहात हे, हाव। राहुल, क्या करती हो? मैं घर में रहता हूँ, सिलाई करता हूँ, वीडियो बनाता हूँ और घर के काम करता हूँ। हिमांशु केवट, हेलो भाई, आज आए हो लाइव में। नेताम भाई, हेलो बोले हो, आप मन ला जवाब नहीं दे। हरी राम, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। बारिश हो रहा है क्या? बारिश नहीं होथे, सुबह बस बारिश हो रहिस हे और अभी बारिश नहीं होय हे, दिन में भी नहीं होय हे। प्रभा साहू, हेलो। डायमंड देवांगन, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। हिमांशु, हाँ, फोन टूट गे रहिस हे ता। कैसे करत रहो भाई, फोन ला संभाल के रखे करो, बहुत कीमती चीज हरे फोन हा। प्रभा साहू, जय श्री राम, जय श्री राम। लुका ले तोर चेहरा ला। रुद्रा यादव, लुका लूँ त मैं लाइव में कैसे बैठे रहा? रितेश, कहाँ गए चंद्र प्रकाश भैया? चंद्र प्रकाश शायद लाइव में होही। शादी हो गया मैडम? होही भाई, एसो राखी के बाद बता, राखी के बाद बताहूँ बोले रहे हस। कदे में रथस भिलाई में? भिलाई में कहाँ रहथों, मोला नहीं बताने वाला रहूँ भाई। राखी के बाद मैं बताहूँ कि मोर घर में कितना फैमिली और कौन कौन है और कहाँ पास पड़थे, ऐसे करके। लेकिन अभी तो लाइव में बस कमेंट आथे कि कितना भाई बहन हो और कौन का काम करथे, कौन बड़े, कौन छोटे, सब लोग पूछे रहो। त मैं नहीं बतात हूँ, काबर कि आप मन ना लाइव में पूछथों, कमेंट नहीं करो ब्लॉग मन में और शेयर नहीं करो, ओकर वजह से। भक्ति भाई, हर हर महादेव। गोविंद हेलो, हम मध्य प्रदेश सागर से हैं, कहाथे हरिराम। Welcome है भाई हरिराम। तोर वीडियो मन में काबर ज़्यादा व्यू नहीं आए भाई? अभी पता नहीं, अभी तो 15 दिन होए मोनेटाइज होए, तो थोड़ा देर से मतलब आगे बढ़ही, एक बार में आगे नहीं बढ़ सके। और आगे नहीं बढ़त कि मैं मेहनत ला तो नहीं छोड़ सकूँगी। हाँ, शांति पानी हाय दिखात है। एक्सीडेंट हो गे रहिस हे। कैसे भाई हिमांशु, कहाँ घूमत रहे हो? कोरबा वाले भाई बताओ। महेंद्र साहू हाय दीदी कहाथे, हाय भाई। बने हो कि नहीं बने हो हिमांशु? आपके मम्मी ला दिखाओ ना। महेंद्र भाई, मोर मम्मी बाहर में ना लइका ला ना घुमात हे और खिलात हे, मतलब काबर मोला लाइव में बैठन नहीं दी हो लइका, तो ओकर वजह से मम्मी बाहर ले गई। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो अपन। हिमांशु भाई बताओ, ठीक हो कि नहीं हो आप मन? बढ़िया लागिस कि डॉक्टर पास हो अभी? हर्षिता, और बताओ दीदी कहाथे, का बताओ, आप मन का करत हो बताओ। महेंद्र कुमार, बहुत दिन के बाद आज दीदी के लाइव में आओ भाई, बहुत दिन बाद आओ। रिंकू पटेल, हाय दीदी बोलत, हाय भाई। आप नेपाली हो क्या? भाई, मैं नेपाली नहीं हूँ, मैं हिंदू हूँ। निषाद हरो निषाद। कुछ नहीं दीदी, दुकान में हूँ, बात आओ। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। भूपेंद्र निषाद, दीदी बहुत खुश हस कहाथे। भाई, एकर से ज़्यादा खुश हूँ जब आप मन मोर जल्दी से 5K और 10K subscriber complete करहू ता। और मोर वीडियो ला आप मन देखत नहीं हो, पता नहीं, तो मैं कल वीडियो नहीं डालूँ, पर मोर ब्लॉग वीडियो नहीं आए। रितेश भाई, कहाँ चल देव आप मन? प्रभा साहू, छत्तीसगढ़ में कहाँ से हो? भिलाई से हो, दुर्ग जिला। आप मन कहाँ से हो? मैं दुर्ग जिला से हूँ। कौन बोला? कौन गाँव के आस कहाथे? कोमल भाई, मैं भिलाई के हरों, दुर्ग जिला के। संजू राज, हेलो भाई, बहनी भाई पता नहीं। सुभाष कुमार निषाद, बहनी कहाथे आओ। प्रभा साहू लखनऊ से कहाथे, welcome हे। हिमांशु केवट, ब्लॉग बनाओ, अच्छा है कहाथे। ब्लॉग बनात हों भाई, लेकिन व्यू नहीं जाथे, तो ओकर वजह से ना अभी ब्लॉग डाले के मन नहीं होथे, तो ब्लॉग अभी शायद कल शायद ही ब्लॉग। मैं आज वीडियो भी शूट नहीं करे हूँ, अब देखता हूँ कल वीडियो शूट करूँ, कल ही डाल सकता हूँ, ऐसे भी हो सकथे, लेकिन बिल्कुल भी डाले के मन नहीं, काबर व्यू ही नहीं जाथे ना। रितेश, यही हूँ बहन कहाथे। रितेश भाई, यामिनी आज कैसे नहीं आइस हे फिर लाइव में? हाँ दीदी, बहुत अच्छा कहाथे। हाँ अभिजीत भाई, हेलो। जही बनात रहा कहाथे। हाँ भाई, जही व्यू पता है, लेकिन अभी जात नहीं, एकदम कम व्यू जाथे ना, तो बिल्कुल डाले के मन नहीं होथे। तो एक दो दिन अभी थोड़ा रेस्ट अभी मिल जाही मोला, सिर्फ शॉर्ट वीडियो मन जाही। हिमांशु भाई, आप मन ला पूछे हों, अभी ठीक हो कि नहीं हो, बताओ, घर में हो कि हॉस्पिटल में हो? अभिजीत, आप कहाँ से हैं? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। सीधा नहीं आए, बिल्लो कैसे बोला? मौसी लाए बर जात हस कि नहीं जात हस, कहाँ से? मोर भाई हा अपन ड्यूटी में, और ड्यूटी अभी छुट्टी मिल गई ना, तो ना कैसे कहाथे मौसी लाए ल जात हो, नहीं जात हो, तीजा कहाथे। अभी तीजा आज नहीं है, वो तीजा करा रहा। युवराज भाई, हिंदी में लिखो। कल आए हूँ हॉस्पिटल से कहाथे। हाँ हिमांशु भाई, मालूम नहीं बहन, मोर से भी 2 दिन से बात नहीं हो पाइस कहाथे। पता नहीं यामिनी का करत हे। 1 मिनट बोल के मैं 10 मिनट ओला टाइम देंव, 10 मिनट के बाद वो आबेच नहीं करिस। अभी घर में हों कहाथे हिमांशु। उपेंद्र मिश्रा, दीदी जय श्री राम भाई। मानसी राजपूत, हाय राजपूत, welcome हे। जल्दी जल्दी लाइक सब्सक्राइब करो, बाकी झन संगवारी हो आप मन। कैसे करत हस? काम होगे, काम होगे घर के? मोर तो काम होगे भाई, खाना पीना बना रहे हैं, खाए के बस देरी हे। सोनू, कहाँ से हस दीदी? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। डीजे राज यादव, हेलो भाई, दुर्ग जिला से हूँ मैं। हाँ, हेलो। मैं भात खाए बर पहुँच गया। हरबो दीदी, कहाँ हस? कहाँ हो? प्रवीण, कहाँ हो? मैं भात खाए बर। हरबो का हरी? हरबो दीदी, पता नहीं हरबो कहाथे। धीरे धीरे जा, घर पहुँच के तुम वहाँ कहाँ नहीं ना, बाहर निकला दो। जानो कहाँ से कैसे करते हैं? धीरे धीरे जा, घर पहुँच के फोन लगा। कहाँ गई? पहुँच के फोन लगा, अपने से जो कि घर में गया, ड्यूटी करने का नहीं जाना भी आप। फोन लगा, ठीक? कहाँ गे? कहाँ गे? बस्तर जहाँ का थी हाँ? कुदरगढ़ी रोड। आपके स्टेट का नाम क्या है? बताइए, कहाँ से? अरे पता नहीं। अभिजीत भाई, आप मन कहाँ से, बताओ। छत्तीसगढ़ स्टेट। इंडिया। हैं? जीत, हाय बोले से तो तीन कमेंट आए, तीसरा में पूछथे। मैं छत्तीसगढ़ इंडिया का हूँ भाई, इंडिया छत्तीसगढ़। नरेश, हेलो भाई, क्या कर रही हो? कुछ नहीं, बैठे हूँ, हमन वीडियो देखत हूँ मोबाइल से। रांची, झारखंड। झारखंड से कहाथे, अच्छा। टाटा, रांची, झारखंड। उत्तराखंड। अउ आय हरिद्वार। एक नंबर लोकेशन है, लेकिन उस टाइम वीडियो बनात रहतो ना, तो कितना जाए रहितिस। तुमन ला नहीं लेगो, तुमन हमन ला लेगो। एक बार देखो, क्या के तते जान लगे सब जगह। तो चलो ना, मोला लेगो। हमन ला लेके बेकार। मत परेशान कर ना, लइका सांझ ते परेशान करत हस। कतना तक पढ़ाई करे? कतना तक पढ़ाई करे हस? मैं पढ़ाई चालू है भाई। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। हाँ, लाइक सब्सक्राइब करो। समीर यादव, हेलो भाई। साहिल, हेलो भाई। कुर्रे सतनाम जी ना, जय सतनाम। कुर्रे में खाना हो गया दीदी? भाई अभी तो खाना बना के लाइव में बैठे हूँ, 18 मिनट हो गए लाइव में बैठे, मतलब 20 मिनट पहले मोर खाना पक गए। दी का, हाय दी, खाना हो गया? नहीं हो मधु। कौन से क्लास में हो बहन? क्लास हो गई, कॉलेज हो गई। बहिनी, वो सब्जी खाए हो बहिनी? का वो वाले का होथे? वो के मतलब बता दीदी। बहिनी, वो सब्जी खाए हो बहिनी? सुभाष कुमार भाई, का बोलत हो आप मन? कंफ्यूजन नहीं होती? नहीं, मोला कंफ्यूज करते तब मोर ब्लॉग देखतिस, लेकिन इमन मोला कंफ्यूज कर देथे, पता है। कंफ्यूज वाला ब्लॉग डाल। जय निषाद राज मधु। लाइक सब्सक्राइब करो ना, आप मन लाइक सब्सक्राइब काबर नहीं करत हो, पता नहीं। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। जल्दी से इकर राहत तक से ना 5K हो जाना चाहिए। प्लीज। दीपक हाय गूगल कहाथे, हाय यूट्यूब। नया नाम हे, पता हे हमर। भाई दिव्यांशी, कहाँ हे मोर बेटी हा वो? झूला दे तो देखा कहाँ ना गिरथे, पापा के परी हे तो गिर जाही, उड़ाबे ओला। इति आ तो। आ नहीं। जा। इतना छत्तीसगढ़ी हम बोलथे ना यहाँ। का करत रही बता, सुनत रहो बस। का करत रही बता ना। मोर लाडो कहाँ हे तेला बता। खेलत हे। अब ते का पापा के का हरस? परी। हाँ, अउ तोर माँ के? माँ, मम्मी, मम्मी के? हाँ। परा। परा हरस। कोन हरे परा? आंसू। आंसू? कोन हरे आंसू? मोर भाई। ठीक, गुड। कतना पढ़थस? KG 1। KG 1? का का पढ़थस? अनार क्या? अनार क्या? बस? मार खा देखा। का का खाए सब? लाइक सब्सक्राइब करो सभी कोई गुड्डू लोग। हाँ, लाइक सब्सक्राइब करो। आप निषाद हो दीदी? हाँ, मैं निषाद हूँ। कोन गांव के हस ते? हाँ, मैं भिलाई के हूँ सुनील भाई, दुर्ग जिला। आप हिंदी से क्यों नहीं बोल रहे हो? मैं छत्तीसगढ़ से हूँ तो छत्तीसगढ़ी बोलहूँ ऐसे। नमस्ते मैडम। ये तो वो खात हो का, कहा थे वो, मोर समझ नहीं आते जी, बता ना एकर मतलब हो। बता देना। कार्टून। कार्टून भाई ते लाइव से निकल, रितेश भाई देखत तोला। ले चाय पी ले। अउ ब्रेड, मैं चाय नहीं पीऊँ, ब्रेड भले खा ली हम, ब्रेड ला भेज दिए, चाय ला रिजेक्ट कर देवा। कार्टून भाई ते अपन घर में जा, अपन भाई बहन देखबे और अपन अम्मा ला, ठीक? रितेश भाई एकर जवाब दे। बहिनी तो उमर ला बता, तोर शादी बर लड़का ढूंढ बहिनी। मैं मोर माँ पापा मन खोजही और मोर भाई काफी हे। और मैं यूट्यूब में अपन वीडियो बना के लिया तो भाई अपन शादी के लिए प्रचार कर लिया तो। आज तो मस्त दिखत हस दीदी, कहा थे युवराज। Thank you भाई। मैं जोरा खा इतना मार मारो, भाग जाबे लाइव से, चल हट। जा कान्हा मम्मी ल देखा, संगवारी हो, बैडी हे ना, अब इससे हंसात ना बता नहीं सकूं मैं। बहुत मार दूं, चुप रहा। अंजोरा। मैं अंजोरा जिला, दुर्ग जिला के हरौं। दुर्ग जिला। अंजोरा जिला। अंजोरा। अंजोरा, अच्छा, हमारा है निकट वाले। राजनांदगांव। भुवेश पटेल, हेलो भाई। अब हंसाबे मत। हमन तो हन ना तोर भाई। हाँ, बिल्कुल। जल्दी ढूंढबो। हाँ, आप मन भी मोर भाई हो, लेकिन मोर माँ पापा हन। मोर माँ पापा और रियल भाई, मतलब मोर माँ पापा के डिसाइड भी हो जी ना, हाँ, ऐसे करबो, लेकिन मोर भाई जो है ना, वो डिसाइड करी ना, तब होही हमारा। हाँ, देखना का दवाई का होगा तो का। आपके यहाँ कितना निषाद समाज है? आपके यहाँ कितना निषाद समाज है, कहा थे? हमारे यहाँ एक ही निषाद समाज है और एक ही निषाद समाज में बहुत सदस्य हैं। ओके गूगल, बाय बाय यूट्यूब। आप कहाँ से हो? उमेश भाई, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। आप मन कोन पूछे इस मधु कुमार, एक निषाद समाज है, मतलब वही है। और वही में मतलब ना पहले लेडीज मन के रहिस हे, अब जेंट्स मन ही। मैं भात खाए बर जात हूँ दीदी, गरिया। हाँ भाई प्रवीण, आप मन के गांव के नाम ला जान गे हो पूरा। अच्छा से चेहरा ठीक रथे। सुनील भाई जोर से नहीं हंस सको, नहीं हाँ। लाइक सब्सक्राइब करो आप मन। मेरा भी भाई का कॉल आया था, चंद्र प्रकाश। अच्छा, हमार भाई कॉल आया रहिस हे, लेकिन वो ड्यूटी में रहिस ना, त हमन उतना टाइम ओकर से बात नहीं कर पाए रहेन, और दोपहर में दो बार कॉल करिस ना, तो सो गे रहिस, तो अटेंड नहीं कर पाए हन, तो अभी कॉल करिस हे, तो अभी बात होइस हे। सुभाष कुमार, बहिनी की लव मैरिज करोगी क्या? नहीं, अरेंज मैरिज। अरेंज मैरिज के चक्कर में कन बैठे हूँ भाई, अरेंज मैरिज करना है करके। लव मैरिज में आजकल के देखा ना, लव मैरिज रहितिस तो कब से हो जाती। आपको हिंदी से बोलने नहीं आती क्या? हिंदी आती है, लेकिन मैं सीजी के हरों तो सीजी में बोलूँ। यादव लड़की तो तरफ। है दीदी, शादी करना है। युवराज भाई, यादव लड़की है, लेकिन अभी एकर शादी के प्रचार नहीं होत भाई, और सबके एज अभी उमर नहीं होए तो नहीं कर सको, 2-3 साल वेट करो, ओकर बाद करो, ठीक। संजय साहू, नागपुर भाठा। लखन लाल, हेलो भाई। मधु कुमार, नहीं दीदी, तोर गांव में कितना निषाद हर समाज है? हमर जहाँ है ना, वहाँ बहुत निषाद है, पूरा लाइन से निषाद, निषाद। अब ये नहीं बता सकूँ अब। राजू कुमार, हेलो। छत्तीसगढ़िया में बोलना ही है, कहा था। हाँ, मैं छत्तीसगढ़िया में बोलूँ। कहीं नहीं गया हूँ, लाइव में हूँ, कहा थे चंद्र प्रकाश। लाइव में बने रहो चंद्र प्रकाश। हाँ, तो गूगल पढ़ाई लिखाई हो गया, यूट्यूब आप मन ना बहुत पढ़ ले हो और मोला भी पढ़े की जरूरत नहीं। आप मन गूगल में सर्च करत हे इंसान मन, फिर यूट्यूब में आथे तब महू पढ़े लिखे हूँ, ठीक। सोनू वर्मा, हेलो। हर्षिता शांति पानी चले गई लगथे लाइव से। हेलो दीदी, कैसे हो? घर में सब कैसे हैं? सब बढ़िया है भाई। सृष्टि, हेलो मैडम, पहचाने मोला? मैं रायगढ़ वाला कहा थे। यश चंद्रा, रितेश भाई के पहचान। यहाँ कोई शादी, रितेश भाई सही बात है, यहाँ ना शादी कोई ना वो नहीं होथे, प्रचार नहीं होथे, तो सोच समझ के बोलू। तहा लव मैरिज की। ले बना दे। छगन लाल, तो उतना मजा नहीं आता तो लाइव से निकल। ते लाइव में मजा, मजा देने वाला लाइव चल रहा है क्या, है? आप कौन से सब्जेक्ट लेकर पढ़े हो? मैं बायो। अरिजीत हा डिलीट कर दी शायद मैसेज ला ना, ओकर ला पढ़त हूँ। दीदी आप कहाँ से हो? दीदी मैं सृष्टि, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। आप मन कहाँ से, बताओ? हिंदी में बोलोगे तो पूरे भारत के लोग जानेंगे, पहचानेंगे, बोला तू समझे। अरिजीत भाई, मैं हिंदी में नहीं बोल सकूँ, भारत के मन जानही, लेकिन भारत में नहीं, मोला छत्तीसगढ़ में रहना है, मैं छत्तीसगढ़ से हूँ। मैं रायगढ़ वाला डीसी। अरे दीदी, ये कमेंट करत हे। ते अब कमेंट करके दिखला, ओला तो ब्लॉक करे हैं, इला भी नहीं करा ना तो बता दे। दीदी आपकी तरफ बारिश हो रहा है कि नहीं? बारिश नहीं होथे भाई, बारिश बंद हो गया, तो मतलब सुबह होइसे। और सुबह ऑनलाइन कैसे नहीं आए दीदी? मैं सुबह ऑनलाइन रहे हूँ, लाइव भी चलिस, आप मन नहीं आए रहो युवराज भाई। दीदी आप कहाँ से? मैं भिलाई से हूँ। हटो गूगल, हटो गूगल, ये बताओ आजकल क्या करते हो आप मन? गूगल पहले हटा दूंगा लाइव से, बड़ा कंफ्यूजन कर देथे गूगल यूट्यूब में। बड़ा हद है, नहीं बोलूँगी, कुछ नहीं बोला। शिव कुमार, हेलो भाई। ओ दाई, छत्तीसगढ़ी में बोलना वो। मैं का हिंदी में बोलत हूँ, इंग्लिश में बोलत हूँ? मैं भी वो वाले की पढ़ी हूँ, कहा थे। राजू? बीए की काय? राजू भाई, काले के पढ़े हो आप? मैं का कर डरे हूँ, तो ब्लॉक कर दे। तो मैं का कर डरे हूँ, यहू ला जो ब्लॉक करबे। आप मन का कमेंट कर रहे हो पिछला आईडी में, बताओ। आप बहुत अच्छी हो, कहा थे। Thank you धानी। धानी एंड मम्मी, मस्त नाम रखे ना। दुर्गेश आय भाई, क्यूट कहा थे। आप मन के बहिनी क्यूट नहीं है? आप मन के बहिनी भी ना थोड़ा बहुत बोल दूँ ना तो अच्छा लगे वो मन ला भी, तो आप मन ओकर भी थोड़ा से कर दे करो। दीदी आप क्या क्यूट दिख रहे हो? क्या क्यूट दिख रहे हो? मस्त है। क्या है ये? दिख रहे हो, कहा थे। क्यूट लिखत रहिस, का लिखत रहिस, पता नहीं। मैं भी दुर्ग से हूँ दीदी। आदर्श नगर कहाँ पास? हाँ? मम्मी जानही कहा थे दीदी ह। दुर्ग से आओ। हमन इंदिरा मार्केट गे रही 2 दिन पहले, 3 दिन पहले ना दीदी। मैं भी दुर्ग से हूँ दीदी। सत्यम, हेलो। अभी मैं कमेंट नहीं आत, पता नहीं का हो। लाइक सब्सक्राइब करो आप मन। त हाँ, मोला नहीं चिन्हे, अउ साली में प्रोग्राम याद। लखन लाल, आप मन ला मैं पूछे रहूँ कि कहाँ पर प्रोग्राम है, आप मन जवाब नहीं देहो तो आप मन के कमेंट नहीं। खाना हो गया दी? गोविंद भाई, खाना नहीं होय, खाना पका डरे हूँ, खाए नहीं हूँ, खाहूँ, भूख लागत है। कंफ्यूज हो गया, गूगल कहाँ था, कंफ्यूज हो गया। सिमरिया जानते हो? सिमरिया कि सेमरिया? सेमरी ऐसे कुछ गांव है, ओला जानथन सेमरी, यही चंदू हो गए ना, वही वाले ना। और सिमरिया नहीं जानू। सुने होंगे थे सिमरिया। कदे डहन परथे भाई, कौन से जिला? राजू भाई बताओ, आप कहाँ से हो? सत्यम पूछत हे, मैं हाँ भिलाई से हूँ, दुर्ग जिला। दीदी आप बहुत अच्छी दिख रही हो कहा, thank you सृष्टि। वैसे का सब्जी बनाए हस वो? अंडा आलू बनाए हन, अंडा आलू। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, 108 झन देखत हे। 108 बता, हमन 130 बता। नहीं, वो थोड़ा आगे पीछे बताथे ना, सबके एक जैसे नहीं चले। लाइक सब्सक्राइब करो। एमे भी 108 बताथे, तोर मोबाइल में नहीं पता कैसे बता। धन्यवाद। केके फैशन, बने बने हो नोनी कहा था। हाँ भाई, बने बने, आप मन कैसे हो बताओ। दुर्ग जिला पड़थे कर। भरदा वरदा मैं नहीं जानू। साग देना या कहा था। साग आप मन ला दे देबो तो कहाँ पूरी लखन भाई, आप मन ला वो दिन पूछे रहो कि कहाँ पास हो तो रिसाली में, आप मन नहीं बताओ तो आप मन ला नहीं देबो, आप मन ला नहीं दो, बाकी दूसरा दो। वो इतना पूछे हैं पूरा ना, एक चक्कर में वो पूरा लाइव वीडियो ना गए हो गई थी, सिर्फ यही चक्कर में। रिसाली प्रोग्राम होत रही ना, बताइस नहीं, हमन देखे ल जाबो कहे रहेन ता। दुर्ग से 20 किलोमीटर, दुर्ग से 20 किलोमीटर अंदर है। पुलगांव चौक से का भाई? मैं कोरबा, वही एकदम मस्त है। हाँ, करबो। लेकिन लाइव में सब नहीं बता सकता था भाई। हाँ, तो गूगल घूमने आओ हमारे तरफ, जतमई घटारानी तरफ आओ। बहुत क्यूट दिखत हस दीदी, भिलाई वाले। हाँ, thank you भाई टेकराम कुंज। हाय भाई लखन, सॉरी कहा। छत्तीसगढ़िया बाबू, जय जोहार भाई। यही बोले रही दिन भर लाइव वाले बोलिस ना, सुबह कर बोलिस यार। तब मैं क्या हूँ, मैं उतना टाइम ना, मतलब ना बोलिस ना तो मैं बोले हूँ। क्या सब्जी है दीदी कहा थे, अंडा आलू बना हूँ। शांति पानी ये दे लाइव में ही मैं बोला था, चल दिस कैसे करके। क्या कर रहे हो दीदी? कुछ नहीं, दोनों बहनी बात करत हन, वो पार है और मैं पार हूँ। फ्रंट कैमरा में, बैक कैमरा में, लेकिन बैक कैमरा में नहीं दिखला सकूँगा। बताना वो काबर ब्लॉक करे हवस, काबर ब्लॉक करे हो? आप मन का करूँ के रहो मोर चैनल ला, का करूँ के रही? रोस्ट। रोस्ट करूँ के, तो रोस्ट बना दिया। तो रोस्ट बना तो बोले बना के दिखा दम। करके दिखला भाई रोस्ट। तू ना रायगढ़ के हूँ कहा थे ना, तो आईडी कहीं नहीं जाए, आईडी तो ढप करवा दी। हाँ। महामाया मंदिर। कौन सा महामाया? आप महामाया मंदिर जानते हो क्या? दुर्ग के कहाँ पर? चंडी मंदिर जानते हो दुर्ग के? दुर्ग के चंडी मंदिर जानथन। सुंदर हो दीदी आप कहा था। Thank you. Bye bye दीदी, मैं जा रहा हूँ, सुबह मिलते हैं। कहाँ जात हो चंद्र प्रकाश भाई? इसने इसने कमेंट आ तो का जवाब दे बर रुको कोई ना कोई। कौन बोला थे बहन? ए दे ही मन बोला थे। ए दे रोस्ट करूँ कहा आदमी से अयांश। और ये डीसी क्रिएशन हरे ना दीदी? रोस्ट होथे भाई, नेगेटिव भी रोस्ट होथे, एकरे बर बोला था। रोस्ट के मतलब रोस्ट कोई मत करे करके। भाई ते बहुत बार गलत मैसेज करे रहे, ओकर बार रोस्ट करूँ बोले ना। मुझे आपका वीडियो बहुत अच्छा लगता है कहा थे। हाँ, धानी एंड मम्मी, thank you. आपका आईडी बहुत अच्छा है। ओमकार साहू, thank, हाय। दीदी जय जोहार कहा थे, मोला कहा था कि मोर बहन ला कहा था, बताओ। कर्मा बेट, कर्मा बेट खाहू दीदी, का होथे दीदी? दुर्ग एरिया के महामाया मंदिर बोला थे शांति पानी बहनी। महामाया मंदिर रतनपुर में है। महामाया मंदिर रोड हान भी है, दुर्ग तरफ भी कुछ ऐसे में है, सुनाए आए रहिस, लेकिन नहीं पता। वो बोली ना जगह का नाम बताई तो फिर पता चली। दल्ली राजरा साइड पड़ता है, दल्ली राजरा में पड़थे और हमन तो गए नहीं है। सुशील कुमार, हेलो भाई, कहाँ से हो दीदी आप? सीजी बोलत हो। मैं अभी लाइव कर रहा हूँ दुर्ग जिला के। देखो, इतका तीर में रहिस ना, रिसाली में, तब बताइस नहीं कदे कर। अब आबे राजनांदगांव 12 सितंबर को, शहनाज अख्तर। मत बोल भाई, ते हा इतना तीर, 5 मिनट के रास्ता, 5 से 10 मिनट की रिसाली है, लेकिन आप मन बताए नहीं हो, हमन जाए रहितेन देखे ला प्रोग्राम। कितना मन रहिस हे कि कितना दिन बाद जाए के मौका मिला, लेकिन आप मन बताए नहीं हो। तब मैं राजनांदगांव रोस्ट करे के लायक भी नहीं हस। ते कौन सा लायक हस ता? आपको कोई रोस्ट नहीं कर सकता। आप ही सबको रोस्ट कर दोगे। आप मन कुछ अभी और कमेंट कर रहे हो शायद ना, मैं देखा तो आप मन का कमेंट ला पढ़ लेबे दीदी, इग्नोर मत कर कहा। सबके पढ़ो भाई, थोड़ा सब्र करो, जल्दी जल्दी बोलबे ना तो गलत हो जाते हैं। एफबी फैक्ट्स का कहा दसते हा? संतराम निषाद, हेलो, क्या हाल है? सुशील भाई, हमन ठीक है ना, अपन बताओ कैसे हो? मत बोलो। मधु गुड नाइट दी कहा थे, अपन भी जाते हो लाइव से? रुको ना लाइव में। हुआ, उस बात पे आप क्या कहना चाहोगे? बस यही कहना चाहता हूँ, जो शिक्षा लड़की मन ला देते हैं, ओकर से ज्यादा लड़का मन ला शिक्षा देना चाहिए। ते तो रोस्ट करे के लायक भी नहीं है। ते ना अब, ते ना बताओ ना। बोला तो रोस्ट करे के लायक हो चाहे लायक नहीं हो, तोला बताए के जरूरत नहीं, मन का लायक है, का नहीं है। ते नालायक है, तेला जान ले। एक नंबर नालायक हस ते बोलिस। अयश चंद्रा आप मन के आईडी और आप मन ला ही बोलिस। मोरो कमेंट ला पढ़ लेबे दीदी, इग्नोर मत कर दीदी। कहा था, हाँ, युवराज भाई सबके कमेंट ला पढ़ू। बने बना हवा दीदी, हाँ बने बने। आप तो पूरा गूगल को हैंग कर दोगे कहा था। हाँ, सब ला हैंग कर दो। आज मस्त दिखा था दीदी का। Thank you राज। हमारी हो, लाइक सब्सक्राइब करो। जा नहा का आथे अपी भाई, ते नहा खोर के मत बता मोला। ते मत बता हमन ला, ते अपन काम बुता ल कर, तो ब्लॉक कर दी हाँ अभी। ते कहाँ के हरस? मनी साहू, आप मन ना बहिनी लिखो। कौन सा अयान चंद्रा हरे रे? रितेश चंद्रा जानथे का, पूछ तो। ज्यादा हो चुका है। कौन रितेश चंद्रा? वो भी रोस्ट करथे ना, रितेश चंद्रा भी रोस्ट बनाथे, रोस्ट वीडियो। यहू अयान चंद्रा लिखा है, अपन डाउट होत रहा अभी कर देती नहीं करत। कौन अयान चंद्रा? आप मन अभी लाइव में बने रहो, अभी सबसे कांटेक्ट करे जाही। कोलकाता में हुआ उस बात पे क्या कहोगी दीदी? मैं ये बात मैं बोल चुकी हूँ और 3-4 दिन पहले लाइव में बोले हूँ और हर दिन मैं नहीं बोल सकूँ, काबर ये अपन चैनल है, अपन यूट्यूब के लिए आए हैं तो इम्पॉसिबल। लेकिन मैं बोले जरूर रही हूँ। कहाँ से? हीरा भाई, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। DR हाय दीदी बोला था, हाय भाई। रितेश भाई आप कहाँ हो? गुड नाइट कहा। चंद्र प्रकाश भाई, रितेश भाई हवे लाइव में। और सुनाओ दी क्या हाल है? सब बढ़िया गोविंद भाई, आप मन बताओ। दीदी मेरे बायो का प्रोजेक्ट नहीं बन रहा है, बना दोगे क्या? राजू भाई आप मन दुर्ग में हो, दुर्ग जिला, लेकिन गांव नाम पता नहीं, आप मन भिलाई हो ना तो फिर बना देंगे। कहाँ जा रहे हो कश्यप भैया? पता नहीं, सो जात है चंद्र प्रकाश भैया। Thank you दीदी कमेंट पढ़ने के लिए। अच्छा कमेंट करथे ना, ओकर कमेंट ला पढ़थों भी, और जो बुरा कमेंट करथे ना, ओकर कमेंट ला 5 मिनट तक पढ़थों और जवाब देके पढ़थों। मनीष साहू, आप मन ला लाइव में नहीं रहना तो निकल सकते हो, ठीक? पहली बहन बोल। स्वैग। अयान चंद्रा, आप मन कमेंट करो। चंद्र प्रकाश, रितेश भाई, अयान ला ना आप मन ब्लॉक मत करू, बाकी कर दो। अयान के भी ना ओकर जवाब मिलही, तब वो मन ला फिर ब्लॉक करने का करने ओकर जवाब देबो। लेकिन एला मैं रायगढ़ वाला कहा थे, रायगढ़ वाले कहा थे। Thank you and good night. अरे पागल है वो टूरा, पागल नहीं हो। का बोले दीदी ओला अभी ते? का बोले आज? नालायक। नालायक है पक्का। ओकर फैमिली होही ना, ओकर वजह से होही। काबर ओकर फैमिली ओला संस्कार नहीं दे, तभी वो ऐसे। मोरो लखन लाल, यहाँ पे मजाक नहीं होथे। भिलाई में कहाँ से? यशवंत भाई, भिलाई में कहाँ से, बता नहीं सको। मोर पढ़ाई में नहीं लग रहा है मन, तो का करबे? आप मन लाइव में बने रहो, आप मन इकर मन के जवाब दो। हीरा यादव, हाय बहनी कहा, हाय भाई। अयान चंद्रा, मैं रायगढ़ वाला कहात ना, ते रायगढ़ में रहे के लायक नहीं है, टूरा नहीं तो भाग लाई कर। कुत्ता नहीं तो। मोरो। हीरा, यहाँ पे लड़की प्रचार नहीं होथे, केवटिन टूरी खोजना है ना, त अपन गाँव बहिनी मन ला खोज ले, ठीक। आर के कॉमेडी का लिखत भाई, हाय बोला तो हाय के बाद कुछ बोलूँ कि नहीं बोलूँ? हाय बोला तो। लाडो पागल हो जाए। रायगढ़ में कहाँ रहते हैं बे, कहाथे, समझात भाई रितेश। रितेश भाई तो रायगढ़ वाले मन ला समझा दे, बड़ कलंक कर देथे। भैया, रायगढ़ में अधिक कलंक कर दे। इंसान कहाँ कहाँ मूर्ख इंसान बना जाते हैं। हम कमेंट पर ज्यादा ध्यान नहीं करते हैं, आप चिंता ना करो दीदी, हम आपके साथ हैं। कहा ध्यान चंद्र पे कहा, अभी आप मन गुड नाइट बोले रहो, अभी साथ हो कहा तो। एकर प्रोग्राम देखे ले जाओ लगा। अभी प्रोग्राम तुहर मन के नहीं होय बाबू, चालू समझे ना। मैं भी भिलाई से हूँ। भिलाई में कहाँ से हो बताओ? 10-11 बजे चालू। यशवंत भाई, अपन कहाँ से हो भिलाई में बताओ? प्रोग्राम वाले मन से। ये कहाँ से? मैं भिलाई से हूँ नरेश भाई। मैं रायगढ़ वाला, रायगढ़ वाला त मन का करन ते रायगढ़ वाला हरस त। बाबू नहीं कहला तो का दिन दीदी रायगढ़ वाले बाबू एक आए राजा रहिसे, ते राजा वाजा नहीं हस। का बोलते हो? हाँ ना, तोर खलनायक हस। रायगढ़ में वो दे रितेश भाई है। रायगढ़ से, रायगढ़ से तू रितेश भाई है शायद कहा था, और रायगढ़ से रितेश भाई है। रितेश भाई अपन गाँव वाले मन समझा दे वो कैसे कैसे कहा थे तुम्हारे बहनी ला। रुपेंद्र, हाय सिस्टर, कहा था भाई। सब्सक्राइब करूंगा आर के कॉमेडी। कमलेश भाई, हेलो। हाँ भैया, कहाँ से हो? मैं भिलाई से प्रमोद भाई, दुर्ग जिला। मैं आपका सब्सक्राइब करूंगा। आर के कॉमेडी, thank you भाई। टंकी मड़ोदा, कौन सा? कहाँ से भाई? टंकी मड़ोदा। यशवंत कुमार साहू, कहाँ पास से हो टंकी मड़ोदा में? बताओ, जगह के नाम बताओ, लोकेशन। का सब्जी बने हे जी? का सब्जी बने? अंडा आलू बने हे। ओके भाई। चंद्र प्रकाश भाई, आप मन लाइव में रहला कि काबर ना? पता नहीं अब कमेंट का ही। क्या कर रहे हो, कहाँ से? ये कौन कौन बोलते हो कोलकाता में हुआ, उसके लिए कुछ बोलो कोई, कत्ते कमेंट गलत गलत। फाइट मारो का बहन, बता। अयान कारी, अयान नाम कारी। चंद्रा। अयान चंद्रा। और लाइव में बोलना, मतलब हाइड मत मारो, कुछ मत मारो। अभी ऊपर के रहा दे, जब मैं ना लाइव से हटूँ ना, तो ओला ब्लॉक करके हटना। दुर्गा मंदिर, हाँ, जान गया, जान गया। आप मन मोला पहचानथो का? यशवंत कुमार साहू, बताओ। क्या बेटी, क्या हुआ रानी? दुर्गा मंदिर। प्रमोद धमतरी छत्तीसगढ़ से हमको आते। Welcome है भाई। यशवंत भाई, आप मन मोला पहचानथो का, बताओ। वो तो देख ना, गाना गा तो रोस्ट करेंगे, रोस्ट करेंगे कहा थे। जवाब दे ला, मैं नहीं जाना। ते रोस्ट करूंगा, आता ना मोर भाई लाइव होना तो ऐसे ना। कैसे डिलीट कर, देख ना मैसेज ला, हिम्मत नहीं होती। छत्तीसगढ़ की गाली पता है ना, कैसे गाली देती छत्तीसगढ़ में? चल तो लाइव नॉर्मल गाली। बंद कर और रोस्ट करके तुरंत अभी दिखा, मैं लाइव में आवे तब तो रोस्ट में निकाला थो। अयान चंद्रा रोस्ट करके दिखा। दिखा तहन ते देख। रातों रात तोर लोकेशन पता करके तोर घर नहीं आबो ना, त ते सोच ले। ते सोच अभी का कर। रातों रात सुबह तक तोर घर पहुंच जा, ते करके दिखा दे बस। तोरे जैसे इंसान वाला लड़की मन ला परेशान करके रखथे बेवकूफ। जो कोलकाता में होत ना, तोर जैसे कुत्ता इंसान मन हरे वैसी, और तऊ हस वैसने। योगेंद्र भैया, जय राम। लो, मैं भी आ गया बहन बात करने के लिए। देख ना भैया, का का बोला था, अपन लाइव में बने रहो। कर ले, देखबे ते हर ले, चल कर ले, तोर दम हे त अभी दिखा, चल तहन मैं तोला अगर हिम्मत ते कर ले, हमन ला देखबे, कर ले, हमन ला देखबे, तोर दम हे त अभी ते रोस्ट दिखा, तहन कर ले, हमन ला देखबे। योगेंद्र भैया, जय राम कहा थे। साला नहीं तो ऐसी वैसी समझ के रखे इसका रे। यशवंत कुमार साहू, नई दीदी कहा थे, आप मन पहचान जो भाई, भिलाई के हो तो मोला पहचान जो। ए सीजी पूजा बेबी कहा थे। और आवे फोन करा था। अब आप मन के लोकेशन पता करत हे दीदी, आप मन बने रहो। छत्तीसगढ़ में का गाली देथे, नॉर्मल गाली बता दो, वही गाली मोर मुंह से निकलने वाला है। तोर लिए यशवंत। अयन चंद्र। आज मस्त दिखत हस, ब्यूटीफुल कहाथे दीदी, ब्यूटीफुल। हाँ युवराज भाई, thank you. पूरा चंद्रा थोड़ा इसमें होते लगा। छत्तीसगढ़ फेमस गाली रोगहा कहाथे। हाँ, एक नंबर भी गाली देहूँ तुम हुआ। मैं आपका चैनल सब्सक्राइब करूँगा कहाथे। आरके कॉमेडी, अपन सब्सक्राइब करूँ कि करे हो, बताओ कौन गलत कमेंट कर। यश चंद्रा, एकर गलत कमेंट आत हे भाई। योगेंद्र भैया। बताए जरूरत नहीं है एड्रेस ला। रोगहा मन के बात लो मत सुने कर। हाँ, लेकिन बोले लगी ना, रोस्ट करहूँ के हे, कैसे टाइप के रोस्ट करी तो हम मन देखबो। ओके, नंबर ला मोर कहाथे, एड्रेस बताए के जरूरत नहीं है, बिना एड्रेस बताए तोर एड्रेस मत बता, हमन पता कर लेबो। ओके, नंबर ला मोर में सेंड कर दीदी। मैं देख पुलिस में। हाँ युवराज भाई, ये करना, यश चंद्रा ना, ओकर लोकेशन पता कर दो। बिल्कुल भाई, thank you युवराज, सपोर्ट करे बर। पुलिस में सब बहुत आभार है हमन के। क्या बोले मेरे लिए यशवंत, क्या बोला ना अपन? हमरो मन का बहुत सारा पुलिस अवेलेबल है ना घर में, तो चिंता करे के जरूरत नहीं है। ते सोचा तो अभी ऐसी वही वीडियो बस बनात हन, लेकिन अगर प्रॉब्लम आथे ना तो सबके सब ना अभी तुरंत के तुरंत ना, और खासकर मोर भाई है, वो भले जॉब में बाहर है और इतना तो याद रखबे, तो लोकेशन ना सुबह तक पता चल, अगर ते रोस्ट करके दिखला। ले, सीरियसली बोला था। बताई जरूरत नहीं, हमारा रोस्ट करा तो फूल सिंह, ठीक है। ओके बहन जी कहा था वो। हाँ? संजय, हाय भाई। नंदू, राम राम। ब्लॉक कर दो बहन। भाई, ओला मैं ब्लॉक कर रहे हूँ एक आईडी से, लेकिन एमे भी मैसेज करत ना, ओला दिक्कत मोर से है, आईडी से मतलब आगे बढ़त देख नहीं सके। छत्तीसगढ़ के टूरा नहीं तो तोर का कलंक है रे रोगहा। ते कहाँ रहतस? मैं भिलाई में रहता हूँ। अब ते सुने होबे, अब सीरियसली बोले होबे। काकरो मेहनत के ना बोलबे ना तो वैसी जवाब मिलही मोर ठान। रोस्ट तो करेंगे ही कहाथे। करके दिखलाते हैं, हिम्मत है ना, करके दिखला। करन दे ना, करन दे, ले, कर। ना तो दैया मैया इधर उठ कबे रे साला। हाय, I am प्रिया कहाथे। हाय प्रिया। अयांश निकल बे बेटा, जा ओकर घर में तीर के ओकर चुन्नी मुन्नी निकाल। इतना सीरियसली ना, मोर मन से गाली निकलिस, पता, लाइफ में इतना दिन के बाद ना लगिस हे, पता है कि रोज मेहनत करथन, और दिक्कत मोर से, पता है कितना बार ना लाइव में मोर कमेंट करे हे, लेकिन वो ब्लॉक भी करे रहे और कमेंट के भी ना, ओला मतलब वो कमेंट करिस ना, ओकर जवाब भी दे रहे। अयांश निकल बे टूरा, वो निकम्मा टूरा हरे हुआ। हाँ? ते परेशान मत हो बहनी। हाँ। काय? ईश्वर, श्री शिवाय नमस्तुभ्यम। आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ मोहित। दीदी, मैं तो भात खा डरे हूँ। आप मन कतना समय खाहू? हमन खाबो थोड़ा देर में। ओकर पोस्ट कैसे नहीं दिखे जे तोला आय बाय कहाथे? ओकर पोस्ट दिखे नहीं, और सिर्फ है ना, और बोला जैसे मोनेटाइज होही, ओकर एक भी वीडियो नहीं डाले, कैसे मोनेटाइज होही चैनल है बताओ। यशवंत कुमार साहू, आप कभी मिलो ना दीदी कहाथे। भाई, अपन टंकी में रहते हो आप, आज निकल मिल। और रितेश चंद्रा रोस्ट वीडियो इसने बनात रही ना, जो लतका बत्ती पड़े ना, पूरा रोस्ट वीडियो डिलीट हो गया। ए नहीं, दो बार हो गई, पता है, दो बार मतलब ऐसे लाइव में बोले, ओकर बाद आके भी देखे और मैं ब्लॉक भी करे, फिर परेशान हो गई। हाय, गुड मॉर्निंग कहाथे, गुड नाइट बोलना चाहिए। गुड गर्ल दीदी, you best कहाथे। प्रिया, हेलो। लाइक सब्सक्राइब करो। रोस्ट करके दिखाओ पर अभी। मोहित नेताम, हर हर महादेव। रितेश भाई कहाँ चल दे? रायगढ़ वाले मन ला संभालो, अपन गाँव मन ला कैसे कैसे आप ब्लॉक कर दिस होही रितेश। ब्लॉक मत करबे भाई, अयंस ला ब्लॉक मत करबे। के ठक में ब्लॉक कर बता, के ठो आईडी बना के ही। का सब्जी बनाए हे? माँ ह नी बनाए हे, मैं बनात हूँ, अंडा आलू बनाए हे। कहाँ के हस वो? मैं भिलाई के हरों, दिल्ली जिला। रायगढ़ में बहुत झन पता है, लेकिन रायगढ़ के मन इस बस कैसे है और एक भी वीडियो पोस्ट नहीं पता है। पर प्रीतम भाई, हेलो। का लिखे हे? रितेश भाई, राउत नाचा लिखो। रितेश भाई, राउत नाचा निकले, वहाँ लगेगा। भागवत भाई, हाँ, सही बात है, वैसने छोटे हो मन ह। सीरियसली बात है और रियल है, पता है एकदम। लाइक करे। वरुण कुमार, हाय भांची कहाथे, हाय मामा। लाइक करे हूँ कहाथे कृष्णा के भाव। माँ का भी दर्शन करा दो, माँ ह बाहर में। योगेंद्र भैया बताओ, आओ कभी, स्वागत है आपका बाहर से। पढ़े लगे का लिखे रो, कमेंट करो प्लीज। कोन रिहिस दीदी, वो बनाथे जो, कोन हरे? ओकर ऊपर केस नहीं करिस? करिस त बोला तो सब वीडियो डिलीट कर दिस। तो लड़की मन के वीडियो? हाँ, लड़की मन में रोस्ट करे। ओकरे करिस तो कहा तो तेकरे बर तो पूरा कंप्लेंट वम्प्लेंट करिस, रोस्ट करिस। एक रोस्ट नहीं करे लगी, पता है। एक रोस्ट करवाए लगी, पता है, एकर आईडी बने ना, एकर आईडी ढप करवा। छत्तीसगढ़ मस्त रहथे ना दीदी, कहाथव। एकर आईडी ना ढप करवा दे। वही बोले हो रितेश भाई कि राउत नाचा निकले ना। देव सीजी ब्लॉग्स, हाय भाई, लाइव बंद कर कहाथे। काबर बंद करबो, ते लाइव से निकल। मोहित, जय श्री कृष्णा। कोन गाँव के हस हो? मैं भिलाई के हरों। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हाव। रमेश, हेलो। यस योगेंद्र भैया, शादी हो गया दीदी? नहीं। ओकर आईडी ना एकदम, मैं ओकर आईडी, मतलब मोर कमेंट करिस ना तो मैं देखे। रितेश भाई, thank you, बोलने वाला रहे हो मैं। आरपी कॉमेडी, आपने तो नहीं करा सब्सक्राइब मैंने, आपने तो नहीं करा सब्सक्राइब। लाइव बंद होई, बात कर। लाइव बंद होई ना, तब मैं चैनल में जाके सब्सक्राइब कर सकता हूँ, देख सकता हूँ, लेकिन अभी कुछ नहीं कर सकूँ। अपन चैनल, मतलब लाइव चलत ना, तब तक हटा नहीं सकूँ। और सुनाओ दीदी, क्या हाल चाल है आपका? रमेश भाई, हमन ठीक हन, आपन बताओ कैसे? भागवत, जनौला पूछना दीदी, एको दो झन, एको दो झन जनौला मोला नहीं पता भाई। पड़ोसी हो। कोई मोर पड़ोसी हो। तुमन मोर पड़ोसी नो हरो, दुश्मन हरो। तुमन कितना भाई बहन है दीदी? एला ब्लॉग में बताहूँ, लेकिन ब्लॉग अभी नहीं आए। अब लगे आप मन, जब तक मोर 10K नहीं होई ना, नहीं आए। 5K या 10K तक। 5K कर दे जल्दी। 5K करो दीदी के राहत ले, 5K हो जाए जल्दी से। मोनू, हेलो भाई। कभू गरियाबंद आए हस का दीदी? गरियाबंद नहीं गे हों, राजिम गे हों। कहाँ से है दीदी आप? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। How are you कहाथे मोनू ह। मोनू भाई, कहाँ से हो आप मन? राहुल बंजारे, हेलो। माही यादव, हाय। बहुत दिन बाद आया हूँ लाइव में। जिसको भी लाइव चैनल में हमारी बहन से दिक्कत है, वह चले जाए। कर दे रहा, पिन कर दे रहा। सही बात है, आप मन की मैसेज ला पिन कर देती हूँ योगेंद्र भैया। कर देना सब्सक्राइब बाद में, ओके कहाथे। हाँ, आरके कॉमेडी, ठीक है भाई। प्लीज यार, क्यों नाराज हो? नाराज है, रोस्ट करूँ कहाथे ना, तेकर से दिमाग। बस्तर आना दीदी कहाथे, हाँ, बस्तर जाबो एको साल में। कोरबा के हो, कोरबा के हो, नोनी कोरबा से ओम नहीं आए। ओम ह कल मैसेज करे रहिसे कि मैं नहीं आ पाती हूँ, काम नहीं करती। कमल किशोर हेलो, राजेंद्र भाई हेलो, हरियाणा कहाथे, हरियाणा से देखाथे, अच्छा। तो नाक के, हाँ, लाला राम, thank you. Good Yogendra भैया, माही सही बता था। युवराज भाई, आप मन जानो, सॉल्यूशन निकालो। हरियाणा से हैं जी, कहा था। युवराज भाई, आप मन सॉल्यूशन निकालो। आना तो सब मन, मैं भिलाई करूँ दीदी जी ना। मोनू भाई, छत्तीसगढ़ में इम्पॉसिबल है यहाँ से हरियाणा जा पाना। प्रवीण भाई, मैं हूँ गरियाबंद से बात, मोहित नेताम। प्रवीण भाई, वो तो गरियाबंद से है, गरियाबंद से और देखथे एक झन लड़की हरे वो। हो जाएगा जी, छत्तीसगढ़ से बहुत इम्पॉसिबल है, बहुत दूर है हरियाणा। और पता नहीं भाई, इम्पॉसिबल है मोर तो पता है। मैं भी भिलाई में रहता हूँ। कहाँ भिलाई में, कहाँ रहते हो कमल किशोर, बताओ। जूती पहनाओ ला। जूती को करे निकला। तो ये वाला सामान निकाल दिस। नहीं जाने पकड़ेगा। भिलाई में कहाँ से बताओ? हमारे घर के सामने आई है ना भाई। अब मैं नहीं बताती हूँ भाई। मड़ोदा कहा थी कमल, कौन से मड़ोदा? कहाँ हो योगेंद्र भैया? योगेंद्र भैया शायद चले गए। मोनू भाई, आप मन के घर के सामने आए तो वो मन से कांटेक्ट करो। टंकी मड़ोदा, टंकी मड़ोदा में कहाँ? बहुत बड़े टंकी मड़ोदा से, टंकी मड़ोदा में बहुत जगह आथे। बताओ, टंकी मड़ोदा से दुष्यंत। मोनू भाई, ये मोला पता। यशवंत साहू, पता नहीं कहाँ से। यही हूँ रितेश भाई, देख रहा हूँ, कहा था। हाँ भाई, देखो, मैं भी लाइव ऑफ करे टाइम होगे, खाना खाऊँ। दीदी, कितना टाइम खाना खात हो? खाना खाऊँ अब मैं लाइव ऑफ होई। अच्छा, योगेंद्र भैया कहा, दुर्ग के मैत्री बाग गए हो का घूमे बर? ठीक है, था दुर्ग के मैत्री गार्डन, हाँ, ब्लॉग भी है। माया राम भाई, हेलो। मैत्री गार्डन। भिलाई करे हो। देव भाई आओ, वैसे वाले नो हरे, आप मन सोचत हो का बोलथे, ग्रे वाले रहथे ना, ग्रे का, वो वाले, वैसने वाले हरे। शिषपाल भाई, हेलो। अंजल भाई, सुनील भाई, मैं 15 अगस्त तक के दिन। मालिश करे लगी, एकरो मेरो रोज खड़े। सुनील भाई, मैं 15 अगस्त के दिन मेरे लड़के को लेके मैत्री गार्डन गया था। मैत्री गार्डन गए वो, मिस्टेक हो गया, अपन नहीं आ पाए। हम यहाँ से आ सकत नहीं यहाँ। योगेंद्र भैया, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। मोनू भाई, लाइक चैनल को सब्सक्राइब किए। हाँ। दाई कहाँ है, दिखाना। नंदू निषाद लाइव में नहीं, मैं वहाँ बैठे लेकिन नहीं दिख रहा। अभी भिलाई में हूँ दीदी मैं, कहा शिशपाल, भिलाई में कहाँ पास? सभी लोग लाइव को सब्सक्राइब करो, कहा थे, लाइक और सब्सक्राइब करो। योगेंद्र भैया, मैत्री गार्डन। भिलाई में कहाँ रथव? भिलाई में नहीं बता सकूँ कहाँ रथों। टंकी मड़ौदा में आप मन कहाँ रथव, बताओ। आप टीचर हो क्या? नहीं सुनील भाई, नहीं। आप मन ही कमेंट करे रहो शायद, दुर्ग में मैत्री बाग में गए हो का घूमे बर करके ना। सुनील भाई, आप मन कहाँ से, बताओ। का हो गया? कब से वीडियो बनाना शुरू करे हो दीदी? जनवरी में, यही साल। आप मन नहीं बताओ तो महू ह नहीं बताओं। यूट्यूब मोर परमिशन नहीं दे, यूट्यूब परमिशन दी ना तो फिर बताओ। हमारे घर के सामने सुलोचना जी। योगेंद्र, हाँ, योगेंद्र भैया, मैत्री गार्डन। 15 अगस्त तक अपन लइका लेके आए हूँ। सुनील ह बोलत रहिस। 15 अगस्त तो वो नहीं आ रहिस ना, वो अभी राखी के सेती ना नहीं आ पात रहिस लाइव में, कुछ दिन पहले से। लाइव को लाइक करो सभी कोई, कमेंट सभी कोई कर रहे हैं, लेकिन कोई मतलब सब कोई लाइक सब्सक्राइब करो। कुछ कंटेंट बनाओ लाइव से, अच्छा है। फिर कभी कभी लाइव देव भाई, कभी कभी लाइव आना मैं भी चाहता हूँ, लेकिन ना अभी कुछ वीडियो नहीं डाल पाऊँ ना, ओकर वजह से लाइव आत हूँ। सुनील, बहुत अच्छी बोलती हो कहा थे घनश्याम, thank you. बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, लाइव ऑफ कर दो। हमन दुर्ग मा हमारा, दुर्ग मा हमारा क्या कहा थे नंदू कुमार, नंदू निषाद, मोला पहचानथो का? बताओ। चालू कर। कॉपीराइट आएगा। तो बंद कर दे। मैं कल लाइव आत हूँ, अभी टीवी चालू होथे तो कॉपीराइट आही। क्या सब्जी बना रहे हो? अंडा आलू। कहाँ तक पढ़ाई कर? मैं कल लाइव आहूँ कल, अभी कॉपीराइट आ गई तो फिर सब बेकार हो जाही ना मम्मी। बाय बाय, राधे राधे।